झाड़ तो मैं भी लूंगी। ऐसे कर, तू गोबर गेर आ और मोबे पराती उठे ना गोबर की, जा। अरे माई, मैं कद की खड़ी हुई हूँ, सब भैंसन सानी करी है मैंने। अब मुई मुप करवावे तो उन सु ना कहे कुछ भी। अरे लाली, तो सु ना कहूँ तो कौन सु कहूँ? तू तो मेरी अपनी है, तू तो मेरी बात मान लेगी और तू खूब पतो है कैसी है ये। अरे माई, वो इतना मान तेरी बात है, तेरा छोरा तो मानेगा, उन सु कह दे। अरे लाली, कहा कहूँ उन सु, ब्याह होते ही तो छोरा भी उनका ही हो जाए। अरे माई, वो बात तो सही है, पर टाइम तो देख, धुप्पर हो रहा, 10 बज रहा, अब तो खड़ो जाना चाहिए उनने, दोनों दोनों पड़ा आवे। अरे लाली, दक कहूँ, दक खोल देत किवाड़न ने, पहली बात तो किवाड़न ने ना खोले। ठीक है माई, मैं गोबर गेर आऊँ और तू उन्हें जगा दे, दक जाग जा तो वे। अरे लाली, आ रुखसीना, अरे लाली, किवाड़ खोल दे। अरे लाली, कितनो टाइम हो रो, देख खड़ी होके नी, 10 बज रहा है, ये कोई तेरी टाइम है? किवाड़ खोल दे, सुन ना रही, खोले किवाड़। अरे लाली, खड़ी हो जा। कहा है, बुड्ढी भी सोने ना दे हमन ने। जब देखे जब किमाड़न ने बजाती रहवे। काम पड़ मैं सो रही। अरे खड़ी हो जा, माई किवाड़न ने बजा रही है, उनने खोल दे। कहा है, तू भी पीछे लगो पड़ो। बजाण तो बजा रही है, तो उनको धंधो है। अरे उन किवाड़न खोल दे, बुरी तरह इन बजा रही है, जब सो जाए काई कहेगो कोई, अब तक सो रही है। तू ही खोल आ उनने जाके नी। तू कहा कर रो बैठ बैठ, फोन ही तो चला रो, सो जान दे, मो नींद आ रही, हारी पड़ी मैं तो। ठीक है, खोल रो हूँ। आ लाला, आ बेटा, आया किवाड़ खोलियो। अरे माई, खोल तो दियो, कहा बात बतान। बात कहा होती बेटा, बात तो कुछ ना है, पर नू बता, 10 बज रहा, अभी तक त्यार किवाड़ ना खुला, कोई रास्ता में आने जाने भी नू कहवे, देख कैसे सो रहा इनका बेटा बहू। अरे माई, तम रहन दियो बस, सोण भी ना दिए तम। अरे बेटा, सोणा की भी हद हो करे, रात छोटी पड़ जागता मल्लू, हैं? जो ये हल तक सो रहा तम। अरे माई, तम तो मोई पे खिसलती रहे, वासु तो कह करो दूसरा सु। तमारे तो शर्म ही ना है, नू ना है, त्यारे स्याणी समान बहन बेटी डोल रही है, अब या कोई ब्याह शादी भी करनो है, हैं? कम तो नू सोच लियो तम। अरे ये सब काम आज ही होंगा के? हो जाएंगे धीरे धीरे, और भी तो हैगा, उन सु भी तो कह करे तू। ठीक है, मेरे लेके तो कुछ ही करो, कुछ भी ना दीख रो तमने अपना मन सु। हमन लो ऐस करो, एक झोंपड़ी ताण दियो, हमारा जी जले हीन। तम सोता रहे, हम बाहर पसता रहे काम में। सोण भी ना दिए ढंग सु। काम तो सब होगा। पता नहीं, हमारे तो बालक ने मरचा छांट राखी, आई सट्टी लेगी, बनी बनाई है। ले, ले, चा पी ले। तू अभी तो गई है, इतना ही में चा बना लाई। ऐसे ही काम करूँ मैं। बन बनाई तेरे बहन ने, मैं छान के लाई। मैंने तो ना बनाई होएगी कदी, थोड़ी घणी बोदी हो जाए। तुम वो बोदी करने चाह रहो के? अरे मैं तो या मार कह रहूँ, माई तो बूढ़ी बड़ी है और वो छोरी एकली है, कहाँ तक काम करेगी? दो तीन तो भैंस है हमारे। फिर तुम वाको ब्याह की ना कर रहा? नहीं करूंगा के वाक ब्याह, माँ बाप करेंगा। ओ पता ना, त्यार जन कद करेंगे तम ब्याह, बूढ़ी तो कर राखी तमन नहीं नू। दारी की के ऐसो गिलास दूंगा, टेढ़ा कर दूंगा, जा बड़ाई भी। जब सच्ची बात कह दे, जब त्यार मिर्च लग जा, माँ बेटा के सबन के। पी ले चाय, चलो जाऊं हिंसू। मैं तो चाय पी लूं, काम पड़े, लंबो निकल जा। छोरो किस जा रो आज जल्दी में लिकड़ के नी? कहा बात होगी लाली? माई, ऐसे ही मो लग रो, मो भी ना पता कहा बात है। उ चाय तो लेगी मेरे हाथन में सु। अच्छो। हाँ। करे ही काम है तो सटेटा है। ओ। रोटी टूक बना ली। ओ। अब फिर ये तो अब ऐसा करेंगे, अब तो मैं बेटी न्यार लियांग जंगल जाके नी। ठीक है। ठीक है। कहा बात होगी री? जसु छोरा इस गयो गुस्सा में लिकड़ के नी। अब तो त्यार खूब सिड़क होगी होएगी दोनों माँ बेटीन के। कैसे? हमने कहा करवा दियो? और कहा करवाती तम? करवा दी तमन लड़ाई। चाय भी ना पीण दी वालू, चाय भी फेंक के गयो। अरे बस तू दर धरी रे, बणी बणाई चाय लेगी तू, चाय भी ना पीण दी। देख ना तैसे बणा के वालू। त्यारी का सलाह तमल सबन लू कर करके दूं। मेरे बस की तो ना सारा कुटुंब लू बणा के देणी, चाय, रोटी, पाणी, सब चीज। हैं? न्याली कर दूं मो, मैं तो वही वही लू करके दे सकूं। मेरे बस की ना काई लू देणी। लगी रहो माँ बेटी मेरे पीछे, सारा काम करूँ जब भी। अरे दारी, बस तू रहन दे, कहा करके दे रही है तू हमन लू, हैं? बणी बणाई चा पी जा तू हमारी है। करके देती जण कहा करती तू, जब हमने जीणी ना देती तू ये दुनिया में। अभी तो न तमन लू दोनों माँ बेटी हम ही दे रहा कर करके नी, पता तो तमने जब लगेगी, जब तम आप करेंगी, जब छोरी को ब्याह हो जाएगा जब। करके ना दियो फिर तम याक ब्याह, हिनी बूढ़ी कर दी तमन ने, और करके नी ब्याह मोए भी न्याली कर दियो और जमीन भी न्याली कर दियो, मैं तो आप कर लूंगी। देख ले माई, मोसे बूढ़ी कह रही, इका दूध पीती आई अपनी माँ के सु। कितने एक दिन क्यों मैं? हमारा तो हाड़ ही ऐसो है, मोकला हाथ पावन क्यों मैं? अरे बस तू रहन दे, तू मोकला हाथ पावन किए, जने तू जोखला हाथ पावन किए। टेंड री सी कितनी एक बोले। माई, तू सही कह रही है, जितनी छोट रही, ते खोटी रहवे। छोरी, तू ज्यादा फालतू मत बोले हमारे बीच में सासू बहू का में। ज्यादा बोलेगी ना, टेंट फोड़ दूं कपन सु तेरी है। तू कुछ ज्यादा फालतू ना बोल रही है री। तू जाके नी काम कर ले अपनो, जा। ऐस कर इनका पन धर दे जा और सो जा जाके नी। ऊँग आ रही होंगी, अभी तो हमारे ऊपर रोब झाड़ रही है ना। और तमन रोटी बनाई खान लो, भूख लग रही मो। देख ले माई, अभी तक चाय पी के रोटी न कसारो रहेगी और बनाई तेरे मार बनाई, मैं तो बाकल बनाई। का होवे वो चाय सु? कुछ ना होए, मैं तो रोटी ले जा रही हूँ, मेरे लिए बालक भूखा मरे चा। काम करो। देख ले माई, कितना खून ने पी रही है, पकी पकाई रोटी धरी, फिर ले जाएगी तो। मैंने न्याला ना कर सके तू। अरे बेटी, मैं कैसे करूँ न्याला? तू खुद सोच, मैं आप भी परेशान हुई पड़ी हूँ इनसु। कहाँ करूँ मैं? जब सु हमारी बड़ी बहू गाम लू गई है ने, जब सु हम लू तो टाइम पे रोटी ना मिल रही। हमारे तो ने बड़ी बहू आई ने, उई सहुरी आई, ये तो कुत्ता को गू आई है, ना तो ये करते जाने, ना ये खाते जाने, ना पकाते जाने। माई, इनके गांव में ऐसे होत होएगो, जैसे हीन कर रही है ये। सही कह रही है बेटी, ने कुछ देखो ही ना होएगो। लाली, तू काहे लू इनके मुंह लगे, अपन ने तो करनो है, अपने ऊपर तो है ही सटेटो कारमदार। तू काम कर ले जा, तू एक मुंह मत लगे, जा। ठीक है माई, तो मैं लत्ता धो, बड़ा के लत्ता पड़ा। ठीक है, जा। ये छोटी कटरी की ना ले जाऊं सब्जी, बड़ी कटरी की सब्जी ले जाऊंगी। बड़ा सी पेट भरेगो मेरो, इतनो ही बड़ो पेट मेरो तो। रोटी मैंने खा ली। और इला तान दोहरी लगे, मेरा आने पटक आऊं। सही कह रही, बर्तन अंदर के नहीं। ले ले, इन्ने भी धो दे। मैं तो ना धो रही, मेरे पे तो बुत्ते लत पड़ा दे तो कितने सारे लटक रहा है ये। जब सबन का आने धो रही तो मेरा आने धो दे। हम बे, तू बूढ़ी बड़ी है, तेरा हाथ पाम टूटे पड़ा है, जैसे मोब धो रही है। ज्यादा मत बोल, चुपचाप धो दे। जब मैं नई नई आई, मैं ना धोया त्याहारा। अरे एक आध बार धोया होगा, वो कोई गलती से धोगा होगा, तो दूसरा के इस नाटकन करन लग गई। धोया तो है ना, चाहे एक बार ही धोया। आई देखो सरे मेरे सौ कया, कैसे हमारे पे काम करवा रही है। हम लोग तो आप बुत तेरे काम रहे, रुक जा, माई से कहूंगी तेरी। माई, देख ले, समझा ले आ। चाहे तू माई बुला ले, चाहे तू बाप बुला ले, और ज्यादा करे तेरे भाई बुला ले, लत्ता तो धोना ही पड़ेगा। और देखो कैसी नंदन काम करवा रही है, ये शर्म भी ना थोड़ा बहुत। अरे लाली, कहा होगा, कां रोळ मचा राखी तमन्ने? देखे ना माई, एक काम, मेरे पे तो आप भुत्ते लत्ता पड़ा, अपणा नै और पटक आई मेरे पे। अरे बहू, तू तो कुछ शर्म आणी चाहिए, हैं? तू लत्तां नै धुआ री वा छोरी पे, वा लो आप ही भुत्तेरो काम रहे। तू तो अपणी बेटी की साइज लेगी, मैं तो खुद धोण लो आई लत्तां नै, तेरी बेटी झूठ बोल रही है। अरे माई, मैं तो झूठ ना बोल रही, यही झूठ बोल रही। मैं लत्तां नै धो रही, जब कह रही मेरे लत्तां नै और धो दे। कैसा लिहान तूफान लगा रही मेरे। आप ना गई मैं लत्तां नै धोण लू, तम तो ऐसे ही लड़वाती रहो मोए, जब देखे जब ही पिटवाती रहवे। अरे बीरी, तू ऐसे काहे लू कर रही है हमारे संग, हैं? तेरे काम करनो बस कोई ना है। जब तू ना माटी खा खा खड़ी पड़ी, भाई हमारे ना है काम करनो बस को, और तेरे भी ना है, हम तो बूढ़ा बड़ा है। पर कहा के तू ऐस कर भाई, न्याली हो जा, अपणे माँ बाप नै बुला ले, भाई बुला ले, चाहे कोई बुला ले, जब पत पड़ेगो तेरो, देख तू करेगी कि ना करेगी। छोरी कह रही है। सही कह रही माई, तू बुला ले पीहरियां नै, हो जाएगी न्याली। पीहरियां नै कहा करोगी तम, दोनों माँ बेटी लगी पड़ी मेरे पीछे, मैं तो आप ही भुतेरी हूँ। करो न्याली, चलो। हो जा न्याली, दियो बहुत तेरे पीहरियां। करे ना तो चल, तू ना माने, बुड्ढी की जगह बुड्ढी सही। अरे तो भाई फात उठाएगी। रुक जा, तो तू भी ना माने, माँ बेटी ने दोनों ने दोनों उठा रखो। अरे तू छोरी मारेगी, इतनी बड़ी होगी तू। दोनों माँ बेटी ने धूमा से उठा रखा है, धूमा। बता। तम ना मानो, तम लड़ो ही नहीं, खूब खूब लड़ो। मेरे पीहरियां पे पहुंच रही है। अरे तेरी सब बुढ़ापा को तो ख्याल कर ले कम से कम। अरे तू कहा कर रही है? मैं कहा करती, तेरी माँ की, तेरी बहन की सोड़ भर रही है, ना माने। अरे बेटा देख, कैसी माँ की सासू है तेरी बहू, यो समझा ले। तेरी तो एक हिम्मत है, तू मेरे माँ पे हाथ उठा रही, अभी आ रहा हूँ, रुक जा। अरे अल्लाह। अरे छोड़ दे। या भैंस कह दिया वाह, हमसे भी बढ़िया वाली। अरे ऐसी मेहरबानी करके पिछतावे। मेरी सौक किस देर गई, चल माई खड़ी हो जा। अरे माई खड़ी हो जा रहा, मेरा भी तोड़ के पहले ही दो हड्डी मुंह में तो। हेलो दोस्तों, अस्सलाम वालेकुम। तो आप सभी कैसे हो? तो आप सभी को हमारी वीडियो कैसी लगी? कैसी लगी बता। अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, शेयर करें और कमेंट करें। और जितनी भी काई की बहू है, बहन बेटी है, सबन ने अपनी बेटी जैसी समझो जब घर आके चलेगो, नहीं तो कोई मत समझो, दोगली। लड़ाई होएगी। और नहीं तो ऐसे ही लड़ाई होएगी और सासू ननद ने ऐसे ही बहू पीट के जाएगी। बहू ने भी अपनी बेटी समझो और लाइक कर दियो और भैंस ही कह देवा हमसे, फिर कह दियो। भैंस। भैंस है, भैंस पूरी। और या सु बच के रहो।